का रे बाबू अपने दाल भात पापड़ तिलौड़ी खा के और तारा सो ना आ हमरा के है बसिया रोटी या नीमक दे दे तारा सब सधावे के ऊ तब हलावन कर जामल हिया आ तोरो नहीं खेलै कहता रोक जो रोक ओकरा के ना बोलला बिना मन सहकल बा। आज हम ओकरा के बतावत का रे माई के बसिया रोटी काहे देले ही? नाती के बेटा पर मुंह में से बोली निकले लगल ना मारला बेगर ला करे के बताओ तरिया नाती के बेटा माता योरी से बोली पारे का भइल बाबू ना कुछ हो उ त हमार मूड गरम रहलक ह हमार त मूड गरम रहलक ह। हम तो जाके बोलनी है तो हमार बोलिए सुन के कांपे लगल हिए डर। तो कहनी के डेरो मत पहले ई बता कि ते हमरा माई के बसिया रोटी काहे देले तब हमरा के लगे बुला के समझैलक हिय तो हमार मूड तनी ठंडा भइल ह। बड़ा समझदार आ हई मुंह कैसे फूट गइल ह ई उ तनी समझावत ल त पलंग पर से गिर गनी ह त फूट गइल ह। अच्छा का समझैलक हिया ओकर त माने हम बुद्धिमानी देख के तारीफी में बानी कहत नु कि बसिया रोटी में विटामिन होला का हाँ बहुत फायदा करेला। पढ़ल लिखल पतो के इहे नु फायदा बारे माई सब चीज के ख्याल रखी का खाए के का ना खाए के का पिए के। अब ते ही बताओ दाल भात खइबे तो में दुनिया भर के तेल मसाला रहेला तबीयत खराब हो जाई तो वही से तोरा के बसिया रोटी देवेले। पढ़ल लिखल बिया तो जान दिया कि बसिया रोटी में कितना विटामिन होला वही से तोरा के देवेले। तोरा बुझात नहीं खे सिखावला पढ़ावला में कोनो कोनो का मत पढ़। अच्छा तो तहनी काहे ना खाला सब बसिया रोटी अरे पढ़ल लिखल रहते तब न तोरा बुझाई। उ कहतल नु कि बसिया रोटी में जौन विटामिन होला उ खाली बूढ़ पुरानी आदमी में सेट करेला। अब बोल त के खाई तेना खइबे त तोरा के ये कहतनी कि बसिया रोटी जीव जात के खो देख कितना बूता मिलता सब सिखावत रे सब कनी सका फेरा मत पर मतलब तोरा के 3 महीने में मुंगा दी है सब। हेलो हाँ प्रणाम मम्मी जी। हाँ मम्मी जी ना मम्मी जी का मम्मी जी ना ना ये में कोनो प्रकार के कमी ना करेली बहुत बहुत मारेली मतलब मानेली मारे पीटे वाला बात हम कोई से ना कहेनी घर का बहरी कोई से सुने के ना मिली रहुआ। हाँ गलती से जबान से निकल गई है रोगो कोई से मत कहे ई सब बात हो जौन बा घर में बात रह घर में रहे के चाहिए। हाँ तो भैया लोग ये सब कोई जानता कि बसिया रोटी में विटामिन ना होला लेकिन अगर मेहरारू ठीक से समझा दस तो बसिया रोटी में विटामिन लौके लगेला। तो अगर ये वीडियो अच्छा लागल होके तो एकरा के लाइक करी और शेयर जरूर करें व्हाट्सअप में काहे से कि जल्दी से 1 लाख सब्सक्राइबर पुराई लोगन 80,000 लोग तो जुड़ चुकल बा अपना चैनल से। अब 1 लाख पुराई लोगन तब और मज़ा आई।